This program is brought to you by VD Pharmaceuticals, Journey Towards Health. उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अपन निवास म हरेली कार्यक्रम म शामिल होइन। रहचुली, गेड़ी अउ भौंरा के आनंद घलो लीन। हरेली तिहार के मौका म आज मुख्यमंत्री भूपेश बघेल के रायपुर स्थित निवास म एक विशेष कार्यक्रम के आयोजन करे गे हे। एमा पूरा प्रदेश के अलग-अलग जिला ले लोग मन आके अपन कृषि औजार अउ उपकरण के पूजा करिन, संगे-संग गेड़ी चढ़े के आनंद घलो लीन। मुख्यमंत्री ह ए बेरा म किहिन कि हरेली तिहार छत्तीसगढ़ के परंपरा अउ संस्कृति के सबले बड़े प्रतीक माने जाथे। संगे-संग पर्यावरण के रक्षा के संकल्प घलो आज के दिन म ले जाथे। इही पाय के हरेली तिहार के बहुत विशेष महत्व होथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। आदिम जाति कल्याण मंत्री मोहन मरकाम के होइस कोंडागांव म भव्य स्वागत अउ सत्कार। प्रदेश के नवा आदिम जाति कल्याण मंत्री मोहन मरकाम के कोंडागांव पहुंचे के बेरा म जिला कांग्रेस कमेटी के कार्यकर्ता मन उनकर भव्य स्वागत करिन। ए बेरा म स्टेडियम मैदान ले मोटरसाइकिल रैली निकाल के कार्यकर्ता मन मोहन मरकाम के सरकारी निवास तक पहुंचिन, जिहां एक बार फिर आतिशबाजी अउ ढोल बाजा के साथ में मोहन मरकाम के स्वागत करे गिस। ए बेरा म कार्यकर्ता मन संग गोठबात करत मोहन मरकाम ह किहिन कि पहिली जउन जिम्मेदारी उनला दे गे रिहिस हे, ओला भी 4-5 साल तक वो बने असन निभाइन। अब जबकि उनला मंत्री बनाए गे हे, तो इहू काम ला पूरा जिम्मेदारी से वो निभाए के प्रयास करही। कार्यकर्ता मन ले मिले के बाद मोहन मरकाम ह दंतेश्वरी मंदिर के दर्शन बर दंतेवाड़ा रवाना हो गिन। कोंडागांव को फिर से एक मंत्री पद मिला है, एक बड़ी जिम्मेदारी है। छत्तीसगढ़ की 85% से अधिक जनसंख्या ST, SC, OBC, minority की है। इन वर्गों के कल्याण के लिए हमारी सरकार, माननीय मुख्यमंत्री भूपेश बघेल जी की सरकार योजनाएं बनाई है। उन योजनाओं को आगे बढ़ाने की जिम्मेदारी मेरे ऊपर है। मैं कोशिश करूंगा, मेरे पास कम समय है, 100 दिन है, फिर भी जब 20-20 मैच खेलते हैं तो ये लक्ष्य निर्धारित होता है कि हमको 20 ओवर में लक्ष्य प्राप्त करना है। हम कोशिश करेंगे इन 100 दिनों में लक्ष्य पूरा करें और छत्तीसगढ़ में दोबारा सरकार कांग्रेस की बनाए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह मुख्यमंत्री ले करिन भेंट अउ अवइया चुनाव बर करिन चर्चा। प्रदेश कांग्रेस के नवा अध्यक्ष बने के बाद दीपक बैज ह आज मुख्यमंत्री भूपेश बघेल से सौजन्य मुलाकात करिन। ए बेरा म छत्तीसगढ़ मदरसा बोर्ड के सदस्य शकील रिजवी घलो उनकर साथ में मौजूद रिहिन। प्रदेश कांग्रेस के अध्यक्ष बने के बाद दीपक बैज ह मुख्यमंत्री से मुलाकात करके अवइया विधानसभा चुनाव में पार्टी की तैयारी ऊपर चर्चा करिन अउ उनकर मार्गदर्शन प्राप्त करिन। ए बेरा म मुख्यमंत्री ह दीपक बैज ला पार्टी अउ सरकार के बीच तालमेल बनाए म सहयोग करे के भरोसा घलो देवाइन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बेमेतरा म आज ले शुरू होइन छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल, जेन म फुगड़ी, कबड्डी जइसन 16 प्रकार के छत्तीसगढ़ी खेल मन के होही रोचक मुकाबला। आज हरेली तिहार के दिन छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल के शुभारंभ हो गे हे। बेमेतरा म ए खेल के उद्घाटन उहां के संसदीय सचिव गुरुदयाल बंजारे ह करिन। ए ओलंपिक खेल म 16 पारंपरिक खेल के प्रतियोगिता आयोजित करे जाही, जेमा बिल्लस, फुगड़ी, गेड़ी, दौड़, भौंरा जइसन खेल शामिल हे। संगे संग आज हरेली के दिन गुरुदयाल सिंह बंजारे ह कृषि औजार के पूजा घलो करिन अउ लोगन मन ल किहिन कि हरेली के दिन ले ओलंपिक खेल के शुरुआत होए ले छत्तीसगढ़ के पारंपरिक खेल अउ संस्कृति ल घलो बढ़ावा मिलही। छत्तीसगढ़ प्रदेश आज हरेली का त्यौहार मना रहा है और इसके साथ साथ किसान भाई अपने जो कृषि यंत्र हैं उनका पूजन कर रहे हैं और जो परंपरा अनुसार है चीला और गुलगुला भजिया, उससे हूम देते हैं और छत्तीसगढ़ व्यंजन पकवान के साथ त्यौहार मनाया जाता है। और इसी के साथ साथ पूरा प्रदेश आज छत्तीसगढ़ ओलंपिक का शुरुआत कर रहा है, जैसे पिछले हुआ, उसमें हर आयु वर्ग के हमारे साथी भाग लेते हैं। ए कार्यक्रम म जनपद पंचायत बेमेतरा के अध्यक्ष रेवती साहू ह किहिन कि हरेली तिहार के दिन ले छत्तीसगढ़िया खेल मन के शुरुआत होए ले इहां के पुराना खेल ला एक घांव फेर महत्व मिले के संभावना बाढ़ गे हवय। लगत हे सब मिलजुल के त्योहार मनात हे, काबर ये हरेली तिहार ह हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार हे। एकर साथ साथ पूरा तीज त्योहार ह आगे आथे। हमर किसान भाई मन बहुत खुशहाल हे, ओमन ह अपन खेती बाड़ी के काम करके अपन औजार मन ल, जैसे रांपा, कुदली, ये सब नांगर, ये मन ल धो के अउ मतलब चीला चढ़ा के पूजा करथे अउ बहुत ही अच्छा। एकर साथ साथ ओलंपिक खेल के भी आयोजन करे हे बा, एमा सब वर्ग के मन भाग लेथे बा। एकर से हमर महिला बहिनी मन भी बहुत ज्यादा काफी खुश हेवय। ए छत्तीसगढ़िया ओलंपिक म जिला स्तर के बाद संभाग स्तर के अउ प्रदेश स्तर के आयोजन होही, जेमा पुरस्कार जीतने वाला मन ला प्रथम, द्वितीय, तृतीय घोषित करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। पखांजूर म महिला के हत्या के आरोप म बेटा, बहू अउ दमांद होइन गिरफ्तार। पुलिस वाला मन ह करत हवे एकर जांच। कांकेर जिला के पखांजूर म 50 वर्षीय रेखा मजूमदार के हत्या के मामला में ओखर बेटा, बहू अउ दमाद ला गिरफ्तार कर ले गे हे। मृतक महिला के पति विजय मजूमदार ह काली रिपोर्ट दर्ज कराए रहिस हे कि उनखर पत्नी के कोनो अज्ञात व्यक्ति मन मिलके हत्या कर दे हवय। पुलिस ह ए मामला में जानकारी हासिल करे के प्रयास करत रहिस हे, तभे कुछ ऐसे मुखबिर मन के सूचना मिलिस, जेखर ले मालूम होइस कि एमा बेटा, बहू अउ ओखर दमाद के हाथ हे। पूछताछ में ये तीनों आरोपी मन बताइन कि उनखर मां डहर ले लगातार टोका-टाकी करे जात रहिस हे अउ पैसा दूसर मामला में खर्च करे जात रहिस हे। इही बात ले नाराज होके इन तीनों मन तय करिन कि रेखा मजूमदार के हत्या कर दी जाही। फिलहाल पुलिस आरोपी मन ले अउ पूछताछ करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। महासमुंद जिला के लखनपुर के बस्ती म एक ठन तेंदुआ आए ले गांव वाला मन के बीच म हो गे हे दहशत के माहौल। वन विभाग ह ओमन ला सचेत रह के समझाइश देत हे। महासमुंद जिला के लखनपुर गांव के बस्ती म तीन तेंदुआ के घूमे ले गांव वाले मन में दहशत के माहौल देखे जात हे। वन विभाग के अधिकारी मन बताइन कि कृष्ण कुमार पटेल के घर के पास में एक कुत्ता ला दौड़ावत तीन तेंदुआ, जेमे एक मादा तेंदुआ अउ दो ओखर शावक मन ला देखे गिस हे। महासमुंद वन परिक्षेत्र के रेंजर ह ए खबर के पुष्टि करे हे। एखर बाद लखनपुर के बस्ती में लोगन मन ला सतर्क कर दे गे हे कि वहां तेंदुआ बस्ती में घुस के कभी भी कोई नुकसान पहुंचा सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बीजापुर जिला के शिक्षा अधिकारी ह 10 स्कूल के करिन निरीक्षण। गैर हाजिर रहने वाला गुरुजी मन ला एक दिन के तनख्वाह काटे के घलो करे हवे ऐलान। बीजापुर के जिला शिक्षा अधिकारी बीआर बघेल अउ दूसर अधिकारी मन काली 10 स्कूल के अचानक निरीक्षण करिन। ए बेरे में जउन स्कूल के शिक्षक मन अनुपस्थित पाए गिन, उनकर एक दिन के तनख्वाह काटे के भी निर्देश जारी करे गे हे। अपन भ्रमण के दौरान कोतापाल के एक स्कूल में दिव्यांग बच्चा मन के साथ में अधिकारी मन चर्चा करिन अउ उनखर ला मिले वाले सुविधा के जानकारी घलो लिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलरामपुर म अवैध डीजल बेचने वाला दू झन आरोपी ला करे हवे पुलिस ह गिरफ्तार। बलरामपुर पुलिस ह उत्तर प्रदेश ले इहां डीजल लाके अवैध रूप ले बेचे के धंधा करने वाला दो आरोपी मन ला गिरफ्तार करे हवय। आरोपी मन पूछताछ म बताइन कि ओमन कतको घांव डीजल पेट्रोल इहां लाके पाछू दिन म घलो बेचत रिहिन हे। एमन के गाड़ी में 2000 लीटर डीजल अउ 60 लीटर पेट्रोल ह ड्रम म भराए रिहिस हे। गाड़ी की कीमत घलो 2 लाख रुपए ले ज्यादा बताए गे हे। पुलिस आरोपी मन ला गिरफ्तार करके उनखर ले पूछताछ करत हे, जेखर ले ए मामला के अउ जानकारी हासिल करे जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। कांकेर क्षेत्र म वन्य जीव अपराध के पांच आरोपी गिरफ्तार। कांकेर जिला में वन विभाग ह इंद्रावती टाइगर रिजर्व क्षेत्र में वन्य जीव अपराध में शामिल पांच आरोपी मन ला गिरफ्तार करे हे। बताया गया है कि आरोपी मन पाछू दिन बाघ के खाल बेचे के मामला में भी शामिल रहिन हे। एमन से पूछताछ करे के बाद वन्य जीव अपराध से जुड़े कुछ अउ मामला उजागर होए के संभावना हे। अधिकारी मन बताइन हे कि एमन के बारे में जानकारी मुखबिर के सूचना से मिलिस हे। ये आरोपी मन भानुप्रतापपुर अउ कापसी क्षेत्र म कतको घांव टाइगर रिजर्व के क्षेत्र में जाकर के भ्रमण करे रहिन अउ वहां वन्य जीव से संबंधित जानकारी ला इकट्ठा करके दूसर राज्य में अपन संगवारी मन ला बतावत रहिन हे। अइसने पाछू दिन म बाघ के खाल के साथ में भी चार आरोपी मन ला गिरफ्तार करे गे रिहिस हे। ये आरोपी मन के पुराना आरोपी मन से संपर्क बताए गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। पाटा जात्रा रस्म के साथ आज ले बस्तर दशहरा के होइन शुरुआत। सावन के अधिक मास के सेती ये दारी 107 दिन के होही ये तिहार ह। विश्व प्रसिद्ध बस्तर दशहरा आज हरेली अमावस के दिन पाट जात्रा रस्म के साथ शुरू हो गिस। आज के दिन राजमहल के सामने सिंह द्वार के सामने पूजा विधि विधान के साथ में त्योहार के शुरुआत करे गिस। ए बेरा म बस्तर विकास प्राधिकरण के अध्यक्ष लखेश्वर बघेल अउ राज परिवार के सदस्य के संगे संग मांझी अउ दूसर सदस्य मन घलो मौजूद रहिन। ए बेरा म लखेश्वर बघेल ह किहिन कि बस्तर दशहरा के पहचान पूरा दुनिया भर में हावे। सन 1408 में राजा पुरुषोत्तम देव द्वारा ये त्योहार ला दंतेश्वरी माई के पूजा के नाम ले शुरू करे गे रिहिस हे। तब ले आज तक के बस्तर दशहरा हर साल मनाए जात हे। ए दरी सावन के अधिक मास के सेती 107 दिन के दशहरा पर्व होही अउ कुछु-कुछु रस्म ला 2 दिन से ज्यादा भी करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रिहिस हमर प्रमुख सौर संदेसा। काली फेर नवा नवा संदेसा लेके मिलबो, तब तक मोला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ। This program was brought to you by VD Pharmaceuticals. Journey towards health.